प्रेम से बोली सरस्वती मैया की। डीजे मनीष रक्सौल। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। माता तबीना वाली के महिमा महान बाटे। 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 सबके विद्या दे बेले, सबके विद्या दे बेले माता सरस्वती। माता तबीना वाली के महिमा महान बाटे। माता सरस्वती के अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। डीजे मनीष रक्सौल। सरदे माता कृपा से विद्या प्राप्त होला। दिल साफ जे भी राखे ओकरे में समा जाला। सरदे माता कृपा से विद्या प्राप्त होला। दिल साफ जे भी राखे ओकरे में समा जाला। ओकरे के सब कुछ दे बेले, ओकरे के सब कुछ या बेले भाजन के मोहि गाला। माता तबीना वाली के महिमा महान बाटे। माता तबीना वाली के महिमा महान बाटे। माता सरस्वती के अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। सरदे मामा हरानी के अजबे निराला खेल हो। महिमा से उनका बहनेली मुखिया सरपंच सदस्य हो। सरदे मामा हरानी के अजबे निराला खेल हो। महिमा से उनका बहनेली मुखिया सरपंच सदस्य हो। ओकरे कृपा से सीओ वीडियो, ओकरे कृपा से सीओ वीडियो हमेले सरकार बनेला। माता तबीना वाली के महिमा महान बाटे। माता तबीना वाली के महिमा महान बाटे। माता सरस्वती के अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।
SRS Entertainment present